कतना निक खिलौने बनैले बैसन देखनी न तबे लागल हटे के चटक लागत हटुए। ओहो करहियो तो एकदम एथी बा। कतना निक लागत हटुए दादा। ये ना कहा जाला हो कि केहू के हाथ में गुण रहे के चाही। जवन झानी खिलौने बनैले बैसन त एक नंबर के दम बनैले बैसन। मुर्गा मुर्गा आवाज करता। बुझाता के कहली ध के काट के एकदम तुरंत खा जाई। वाह कैसे ना तुरंत खा के हाथ माज के चुपचाप जाके घर में बैठे। के जानता का देखे आवत बा हो कि का करता का नहीं पूजा कर सब कोई घर में बा। ये मैया बाप हो बाप सब फुहरे भी एक नंबर के। जीव चकचक एकदम से रह जाता टाइम। ए सुनाते के लेके सुनाते बिल बिल कबे करता रू खाए में त लिंग बाड़ू त कहां से लौकी कि के आवता के जाता टे। हमरा भी मुर्गा मछली कैसे आ गइल हटे। कैसे आ गेल ह धर्म है गलिया चड़ाक में नहीं से फाड़ दे। अबे तू भौजाई हो तो भौजाई लेखा रह ठीक बा। तोरा बुझाता हो के खाता रू ननद हो त ननद जैसा रह ठीक बा। हमरा जवन खेलवड़िया आवत ऐसन खाली पूछे कन्या भूख लगल बा कन्या भूख ना कन्या तो हवा पी के ना आइल बड़ी। कहो तारा से हम ना पूछने तार नाम तो ए भौजी खाना लिया ए खाइबू तो कहत कि ना बुची जी अब अभी ना खाना खाइबे आ तारा फिर कैसे त मुर्गा उठ के आ गइल अभी तक खोल देलू पोलवा बोला ना। ई तो तारा का माने के बात बा जब से हम देखा नी नु तब से नु तू दलिदरे बालू ये बात तू सोच ली ह तारा का सोच के निमनो बाड़ू ना निमन नहीं खु तू जब से जेकरा सोचे के बात सोच हमरा से मतलब है का पर हमरा खाई से खाली मतलब बाटे ना हो। पहले पेट पूजा तब भगवान दूजा। कहो अभी गौवा टला में के देखिए सन मौगी है जे बैठल बैसन दुआरिये पे आ पूगा वो सब कोई बात उ त का कही हमरा बुझात नहीं के बताओ तू ही हला ना करबू त केहू ना जाने। तार एक दिन की याद रही आज तक हम त चुप चुप सब कोई ना जाई बोला मैया ओ खास समय कुकुर के नाम बोल देला। अभी ये बोलावता नहीं माई के तब तारा बुझाता टे तब तू समझी ह कितना खिलौड़ी बदमाशिन बिया हो अपने भतरा हो कब जाई। हमें बताओ हो इतना लुका छिपा के खात रही लेकिन कतबो खिलौड़िया चल सिया आ जाए दा हो डर लगा था तू ये खाता नहीं चोरी कैले थोड़े ना बानी। धन ए हमर करे जा पोपो अरे हेने आ पागल अब हेना अरे अब काला जाए के बा पागल लेखा घर में ल जाए जला बैठे जा तो अच्छा लगता ना हैं और दर कैसे बा हमार सब बढ़िया बाटे। एगो बात बताई बोला रार बहिन कितना बदमाशिन बाई। आदि छोड़ ना बहिन के तू बका बात करे बाड़ू। अरे हमारा तरह से बात करे के अच्छा ये बताई कि रवा सब बिना कहले पूछलो कुछ खा लेम त हमरा के रवा बोलम आए ना त मान लो कैसे चीज होई पूछे खाए तो पूछ खाए तो ठीक रही। मान लो कि प्रसादी से खाओ लेगा प्रसादी बिना पूछले खा जा भगवान सरापन दी है ना तो बिना चढ़ावले थोड़े ना आदमी खा ली अंजा। एरर बहिन न देखे में लागत है कि लड़ाकिन है नंबर 1 लड़ाकी नंबर 1 है। तो बहिनी या शुरू के काला पानी खइयो हो शुरू काला पानी खइयो तर भैया इधर लाई फोन खोले में तर भैया
जल्दी देख ला बाद में केने बताइए। बाड़ू हो रामलाल के धियारी लो केने बाड़ू का रे भाई का रे इनका के सिखाइबे कि ना सिखाइबे आई दादा आई नतिउ रानी लेके बैठल बड़ा का हो लाज लगता है बढ़िया खोद लसे का ए सुबेदार के धियारी लाज लगता ढेर अरे बहुत जोर से भूख लगल बा हमरा के जे। अरे दिया ही ऐसी कर करहिया में जौन खइलू कहां गइल धइलू का खेत में अपना से चल गेलू हैं हां अरे बाप हो बाप कैसन ढेकार तेरे दादा मोहब्बत कैसन बुझा त तू अटवे ढेकार पहले पिया हो ए ए ये क्या कलू है कढ़ाई में बनल ला मुर्गा ना हाँ। तोरा अरे फूफा खातिर मौसा खातिर हाँ। कुल खा गई कढ़ाई में बता तो निमन काम करे पिया अरे। एमे गाली दे मारम कि ना मारम हम ए तू तो कहत रहा बड़ा बढ़िया बनी अरे तो नाव हाथ के घूक टांगला घर में रहला से बढ़िया होती अपना मुंह से काला से तो 10 आदमी में मुन्नी मन होके के चाहिए एक हद गई रही देखला ई ला तुमका खाला काम करो तारी यो यो खोल के नाचा ए, ढेर निमन पतो नहीं के बुझाते नया नया बड़ो जा पुराना नहीं बोल अभी हां दादा तो सब खोल दो खोलो सब खोल हटाओ खोल हटा दो बढ़िया खोलबे करम। खोल दो हाँ। खोल दो एक आदमी अब लाजे लाजे आदमी बोलत नहीं खन त का तस वही हाँ, में मतलब भूख लागेला कि ना लागेला हमरा के। तस वही में पूछनी खइबो तो कहतो ना खाइबो हमार मन जो के बना रहे मुर्गा त हमरा से राहत ना रहे बहुत बर्दाश्त कोई बर्दाश्त करत करत ना बर्दाश्त भइल त खा ले जवाब दो कबेले तरह के सोचा तनी मार कबेले ई बात हम सुने में तबेले आई महिला में रहलो नशा में रहलो नशा में जी का हो गइल अरे तो तोरा भूख लगा तो तोरा मांग के ना हो तू आई रहो उतर के टोली में खड़े रहू ए तोरा मांग के ना हो मांगे के ना हो केकरा से मांगे केकरा से जब आवे त खीर पूरी कहत रही जा हाँ। बनल बा मुर्गा आ हाँ। खीर पूरी हमरा के देत रही जा हमरा से राहत ना हो कनी होता तेरा पूजा पाठ नु करे के बा हो नहा ले तनी नहा ले तनी ई कोनो बात भइल तो अब का नहा के करब वो अब मारी उल्टे हैं? तो सट जाओ देवलिया में लंगटिनिया झूठ बोला हमार भाई आदमी काओ मंथरा झूठ बोला तू ही तो हौ मंथरा मानतारा आया मानतारा ऐसे बोल जाला हो नहीं होय तहार ननद कैसे एकर मायो से एकर भौजाई एकर कसरी में बोलत सन का मारी हम का मारी एकरा छुट्टी करे अरे बाप अरे बाप तकबू हो कई तकब तो ऐसे एकरा बाप के फोन लगाओ एकरा बाप के फोन लगा के एकर इधर ना हम रखब इधर बिना कर भगा के निमन बुद्धि लूर ना हो दीदी हम ना चाहत रहनी लेकिन का करी मुर्गा का हमार देह काबू में ना रहे ना। अच्छा मिर्गी का होत रहे चीन बाड़ी हैं हाँ मुर्गा मछली सब खाई ना। तो खालू तो तोरा आज टाइम खाई जात रहे रे खाई चाहे आइलैंड तोरा खाई जात रहे सब के नानू बनावल चाहत रहे जी काहे बनैनी जा पहले बड़ा का पहले बड़ा का रवा सब पहले ना बड़ा बनैले रहती जा हैं? ना हम खइले रहती बनी तो भाई हम खइबे करब। हां एकर तो बोले सुन के हमर दम अच्छा मुंह भइल बानी चटिया मार ले बा बिटिवा कैसे तरह के कहत रहे बिटिवा हमरा कैसे तू कहत रही कहत रहे हमरा गाना गेंदा में ना चाहिए तो ना एक बोला हो तो बोलो नहीं ना रे हां ना तू फोन करबे के ना रे ना किया केना मेरा मोबाइल लियो रे ले मोबाइल का बोली हनी लगा था कि इनकरे के जात के मारे लगी कि ना हो रुको यही बात बात सुन देते कि आयो दादा मार दम मुआ ये दे मार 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 खराब करब रुक तारा दादी का तारा माई का तारा तिया का जाने केने कोनी बुढ़ाऊ के आवा हो चल खा ल खाना में खा के आ तब चल जे दोनों आदमी आई तो कहत ना हम जाता नहीं कोबी पे माटी चढ़ावे के बोगे तोरा का बुझाई तोरा तो दिन रात घर में खाही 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 लाग रहता दम नकना के उपासे रहब तो ढेर तार धन बटरा जाई आई ए बेमा बूढ़ शरीर भइल ई ना तो समय से दुइये रोटी खाए के एक ही रोटी खाए के खा के जाई तो उनका तो ई तो समझे में ना आवेला हमारा एकदम पगला के जीव नकनका के अभी पर जन बीमार नु तो 1000 के बाजार लाग जाए 1000 के बाजार लाग जाए हाय मैवा करे घरा में देखते नु का होता थे का हो गइल? कुछ का होता घरा में का नहीं के होते अब का हो गई माने नया नोहर कोनी आइल बे तरह के चाल चिन्ह त जरूरी बा एगो उ बाड़ी ननदी के पतोया तू का कहे रहते लड़े के तोर मुंड बन रहता हरदम मैं तू तो कबो हमारे के बोले ले जाए तोरा कम ना को हम
जो जे तू आगे के सामने से देखबी तभी कभी के ना पतोइए ठीक कर बतिया का भइला आवते त हमरे पतोहिया मन दागे लगल तारा के तो उहे ने कहता नी तोर पतोइए निमन हो गलम खराब हो गइनी अब दागी कैसे जाय दे निमन रह दम जियल मुश्किल कइले बिया जियल मुश्किल हमर त तनिकी नहीं खे बुझा हां त ल तब चल जाता नी हम आवता हम चल जेते ने जियल मुश्किल अपन करवाइबी के का करबी तू देख हमर भी फोन मत करिए तब कोई के हां बिटिया का कहत रहे हमरा के काहे ते अपन मन इठी कइले बाड़ीस हमरा के काहे ना करी का तू भइल बता पहिले बतिया त बताइबे हमरा ई नहीं के बुझाता माई तू ही बताऊ ना ना चल अभी कनिया बाड़ी अबे देखो तनी के घर में से निकल के कढ़ाई के मुर्गा बनले रे मौसा बते फूफा खाती आ त देखो तनी के हेतना लेके आ कढ़ाई आ भात आ बैठ के खातड़ी अही रे रामा ना काका ना छुटल ना ओकरा हाथ के मेहंदी छुटल ना अरे है का काला अभी केहू के बहु भोज दिहला तो ओकर मुर्गा चालू हो गेला हां जाके देखा कहता कि मार दे पणस के कट्टिए जाई घर तक भैंसा निहन मोट बिया रे आदमी ठीक कहता तू खात होई हाय चोरा चोरा के लुकाय चोरा ओली नु बिया रे हई न बे कहे के बाटे हई न अरे अब न देखली रे तोर फक पतो हिया अभी कोई नहीं के जानत खाली हम ही जानते बस तोरा कैसे कहनी हां कने कहाँ खाता है? ओई जगह गाना कन तू ही बतावा गांव टला कोई देखी त पुक बोते त का कही तो कहता कही का कह दन जे खाए ओकरा भूख लागल त खात के जे आवे त ते पूछता अब हमारे खाइम जा कोई पूछते नहीं के निमन से हमरा के खाई के हमरा भूख लागल रहे जोर से हमरा सब बर्दाश्त होत रहे अब हमार इज्जत ना रहे दी सवतिया हमार इज्जत ना रहे दी अब कैसन लंगटिन पतोहिया गुले दादा बताओ खाही करे त मांग ले रात का थोरिया छिपा में लेके खाई हो का जरूरी रहे कराही में ओकर खाए के अब कन्या ना खाती पर कन्या का दियाई रे ओसई तोर फूफा फी के फलौट बन आ लगियन अब गरिया आवे हैं जो कुछ निमन ले आओ कटिया। यदि हम बना दी तो अब तो मुर्गो तो अभी नहीं बन सकते उन लोग खुद हमने हाथ ना जल्दी बन जाई तू एनु कहता नहीं कैसे अब तू मनइबे का करबे जो क देखू देख जो अब हम का करी ए दादा हमार के दम रोवाइन पर अभी जात रे सवतिया के झोटा ध के नाक को बरनी तो फिर से बात का चल तरे चल हमला जिबरे जो तू देखिए उनकर कौन हम गत करतनी आइल बड़ी यही खातिर तारे गत करबी के का करबी तोरा खातिर बिट्टियो खराब रहे हरदम अभी तोरा का बिट्टियो खराब बिया समझ गली तोरा का कबो निमन बात कहाई नु त जजुआ जी भी हमार पे का कदरस पतोहिया अब पतोहिया का है लत लगावती त बुझाता टे का होला पतोहिया अच्छा तहार त गति रोब खून के आंसू रोब जैसे हमारा का डहक कइले बाड़ू मातारी हो तो देखिए एक दिन कह तनी मामी जी लेके हमरा के भेज दे बियाह शादी बीत गइल अब अपना घरे दुआरे हम चल जैती बड़ी चिंता भइल बा ओ जो के रोज फोन करतन कि कहिया आइबे सुनत नहीं कि कहत नहीं कि 2-4 दिन औरी रह जा अरे का रहे के बाप जन होके तो हो गइल बियाह शादी में चीज खत्मे हो गइल त अपन घर दुआर देखल जरूरी न बा हो दादा हमर मन घबराता एकदम से बुझाते नहीं कि हम का करे उनका ले कहत नहीं कि मामी ले अपन बतियाई मामी ले तो सुनते नहीं खन कहतन मामी ले हम ना बतिए मामी ले बतियाई तो रोके लगी तू ही कहू अब हम का कही दिमाग नहीं के हमर काम कहो। दादा भाऊजी का जी बबुआ जी तब बड़ा पथी रहे आराम करत हड़ू कहने ले चल के हमरा के छोड़ दी ना तो रुक ना तारा के अभी बियाह शादी बीतल अभी क दिन होई बताओ तो अरे बबुआ त अपन घर दुआर देखल जरूरी नु बाटे जय, जान एक तो तू आइलू लेट आ जा तरुए थी पहले का फायदा पहले के नाम तो 1 महीना पहले आवत रही स तब वैसा नहीं खेनू अब 100 बा कोई के 100 गो बा के कहीं 1 महीना 2 महीना जाके बे बात रही कहना फ्रेंड्स काहे नहीं खे माने पहले आदमी के 2 गो में 4 गो हाथ गो रहत रहे का के 2 गो रहत रहे अच्छा अपन फुआ के जाना तनु स्थिति कैसन बड़ी हां आए अभी तो उठ बात बैठ ना जाला कुछ कर ना जाला उनकरा से आ दवाई खाए के बाद टाइम पर खाना हाँ, पीना हाँ। दिहल जरूरी रहेला आ जानतर छोटकियो बाड़ी सन नु तो उठलो हर हइसन सुनेली सन ना पहले अपन आगे देखियो सन ओकरा बाद केहू के देखियो सन तब काहे लरुआइल बड़न ललुआई लगियो बड़ा गर्मी लागता भइल तरो एने अब पीछावा बैठल बड़ा ई काहे काय मेहरारू आवते तो संस्कार सिखा देलस का कि भौजाई जाले ऐसा मजाक बात नहीं नहीं। करे के मेहरारू आई तो सब फैन में सिखाई ई माने ना ई सब बात नहीं के हो जी ई माने हमें माने कर इनका समझ बोलो हमका समझ बोलो ई सब माना तनिको ना कर बाकी सके एकदम किस्मत के चार हाँ, बड़ा हाँ। ये टिकर बबुआ हम्म एकदम चार बड़ा मेहरारू तो पहले बड़ा हूँ कि एकदम अब का हम कही देखले बाड़ू कि एठिया में टूर्नामेंट में अच्छा खेलन तो फुटबॉल होला मारला पा ऊपर में खिलेला वैसे ही का खिलावत मेहरारू जान लेके मत कह फुटबॉल समझ लेकिन हाँ फुटबॉल से मतलब नहीं के विचार बढ़िया बा हां हाँ तो बुद्धि विचार आतना चाहिए में माने पावर बा शक्ति बानो
कि 30 आदमी के 40 आदमी के अकेले आराम से खाना बना सकेले। हाँ अच्छा खाना बना हाँ, सकेले। हाँ, हाँ। हम यानी कि 30-40 आदमी के अकेले देख दी झगड़ा लड़ाई में झगड़ा ई बात कहत झगड़ा में तो का कहे के बा झगड़ा में नहीं कहे के करा के तो जाए तो अब तू ऐसा शरीर बना लो बे निमन निमन बना के खिया देख बियाह होला नु तो लइकन के ना देह के ना एथु दशा बदल जाला जल्ला रोहानी अब चढ़ जी तोहरो देह पर कार आनी चगी दे पता में हेर चौथे तो आनी कहां से चगी हो। अरे राम हो राम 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 का कहले बाड़ू इहो घटिया हन इनका लाज शर्म ना लगला कि का बोलत तनी का नहीं खी बोलत टाइम कब तार देह पर चढ़ी तो तार हड्डी नु चरचरा के टूट जाई हो अब का करबू जीव सका के रह जाला कब पता बा हम कब मोटाई कब जब मेहरारू के बाल बच्चा हुक के रह जाई है नो अच्छा जब कंपनी साल बखाती बंद कर दी सरकार ओ वो घर यानी कि एकदम नि फिकिर रहम नो जाई में खाई सुतब जाई खाई सुतब और से जाके रात में जाके मच्छर मारे के पड़ता माने 4 दिन में ही हाल हो गइल तो बताओ कि पूरा जिंदगी कैसे कटी आए 4 दिन में पाला फेंक दिहला का हो अरे तारा की तू हो देखो चलो घटिया चलो हमरा के छोड़ दा हम पाला पाला डोलावत हां तो तहरो महाला के मेहरारू एक से बड़ी सन ना बियाह में जुटत रहीसन कि नाच के आगाना के धूर उड़ा देत रहीसन हमनी के माला में जाके भजी नो ई 2-3 बार हमनी के जाने गोर गोर बनी जा हां न तो समझिए कि अलकतरे बाड़ी से सब ई काहे हो बबुआ जी हम देखो तनी हैं हम होते ई काहे लेकिन दोनों साल बा दो नस्ल का कहला हो उहे के ना नैहर के ससुर के मिक्स बा अच्छा यही से खूब बात करेला कहे के नइखे कथे में तारा के चल तन दूध ले ले तन चाय बना आज हम बतिया कहतन काहे नहीं का सुनत का तार भाई खिसिया तनु चल छोड़िया हमरा के ठीक है माई सब सलाह कर छोड़ तनी हो गेल नो तार माई नहीं की सुनत वहां के ना जाए दे वहां कहतन के अभी रह 15 दिन 10 दिन तब जाइए ये न मालकिनी बिया तनी वर्ष तनी को तनी बिछा तनी था तनी का कहते काना के बात हम तो बोले बानी ठीक है बा ठीक बा छोटे पसे लागो रहला ने दादा तना मजाक करलन कि कहे जो ना जा तनी कहब अपन मम्मी जी ले कि रौरे मम्मी जी से फोन करके बतियाई तब वहां के जाए दे